ਤਕਰੀਬਨ ਅਸੀਂ ਵੀ ਮੈਂ ਸੁਪਾਲ ਅਸੀਂ ਇਹ ਵੀ ਵੀਡੀਓ ਪਾਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ ਇਹਨਾਂ ਦੀ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਸੁਭੰਜਨ ਮੱਚੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਇਹ ਚੀਜ਼ ਕਈਆਂ ਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਯਾਰ ਕਿਉਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੀ ਲੈਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਪਰ ਅਸੀਂ ਇੱਕ ਵਿਸ਼ਾ ਚੁਣਿਆ ਕਿ ਨਹੀਂ ਯਾਰ ਜੋ ਇਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਇਹ ਆਤਵਾਦੀਆਂ ਨੂੰ ਭੇਜਣਾ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਚ ਜਾਂ ਇਹ ਆਪਣਾ ਕਸ਼ਮੀਰ ਬਣੇਗਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਇਹ ਉਹ ਇਹ ਜੇ ਕੁਝ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸੋਚ ਹੀ ਇਹ ਜੀ ਹੈ ਸੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਸਾਹਮਣੇ ਲਿਆਂਦਾ ਜਾਵੇ ਤੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਹੋਰ ਹੈ ਜਿਵੇਂ ਉੱਥੇ ਦੇਖਦੀ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਭੈਣਾਂ ਨਾਲ ਰਿਸ਼ਤੇ ਬਣਾਉਣੇ ਬਾਪ ਦੇ ਵੀ ਕਈ ਕੁੜੀਆਂ ਨਾਲ ਰਿਸ਼ਤੇ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੈ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਬੇਸ਼ੱਕ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਦੇਖਣ ਸੁਣਨ ਨੂੰ ਆਏ ਲੇਕਿਨ ਭੈਣ ਦਾ ਜਿਹੜਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੈ ਉਹ ਇੱਕ ਬੇਟੀ ਪਤਨੀ ਦੀ ਬਾਪ ਦਾ ਕੀ ਫਰਕ ਹੈ ਉਹ ਵੀ ਸਾਰੇ ਜਾਣਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਲੇਕਿਨ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਜਿਆਦਾ ਅਜੀਬ ਕਿਸਮ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਸੋ ਉਥੇ ਇੱਕ ਬੇਟੀ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਪਾਪਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਕਰਦਾ ਮੇਰਾ ਭਰਾ ਜਿਹਨ ਸਗਾ ਭਰਾ ਤੇ ਬਾਪ ਫਿਰ ਵੀ ਉਹਦੇ ਹੱਕ ਚ ਬੋਲਦਾ ਨਹੀਂ ਮੇਰੀ ਤਾਂ ਕੁੜੀ ਗਲਤ ਹੈ ਇਹ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਉਂਦੀ ਵੀ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਸੋਚਦਾ ਹੈ ਜਾਂ ਉਸ ਗੱਲ ਦਾ ਪਤਾ ਹੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਦੋਂ ਹੀ ਇਸ ਗੱਲ ਤੇ ਐਕਸ਼ਨ ਲੈਂਦਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਆਪਣੀ ਔਲਾਦ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਸ਼ਰਮਨਾ ਮਰ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤੁਸੀਂ ਆਹ ਕੰਮ ਕਰੇ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਸੋ ਏ ਬਾਪ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਨਹੀਂ ਇਸ ਮੇਰੀ ਕੁੜੀ ਗਲਤ ਹੈ ਮੁੰਡਾ ਤਾਂ ਮੇਰਾ ਸਹੀ ਹੈ ਜਾਂ ਤਾਂ ਡਰ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦੀਆਂ ਬੁੱਤਲ ਦੇ ਵੀ ਡਰਦੇ ਆ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਵੀ ਕੰਮ ਹੈ ਤੇ ਜਾਂ ਉਹ ਹੀ ਖੁਦ ਜਿਹੜਾ ਬਾਪ ਹੈ ਉਹੋ ਹੀ ਗਲਤ ਹੈ ਇਹ ਦੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਚਲੋ ਦੇਖਦੇ ਆਂ चाहे वो सुतीली हो चाहे वो सकी हो सती भाई जो है बहन के कमरे में दाखिल हुआ है जबरदस्ती उसके साथ ज्यादा करने की कोशिश की उसके कपड़े फाड़ दिए गए हैं यहाँ तक कि उसको नाखून मारा है काफी तशद किया है लेकिन मुझसे ज्यादा अफसोस की बात यह है कि बाप जो है वो बेटी का भी सगा बाप है बेटी का भी सगा बाप है उसने बेटी का साथ नहीं दिया अपने बेटे का साथ दिया उसको कहा है कि मेरा बेटा ठीक है और मेरी बेटी गलत है सारी बात मैं जानती हूँ नोरिन से उनकी वालदा से सारा वाक्य और कैसे पेश आया मुझे बताओ की सारा वाक्य किस तरह से हुआ था साथ मेरी मैं भ्रा मन जी ब्याह आया है रखा तो है तो नाखून मारे कपड़े फाड़े है नाखून मारे है कपड़े फाड़ दिए जी आपने शोर नहीं मचाया आस पास कोई भी नहीं था शोर म... मेरे भाई ने शोर मचाया मैंने शोर मचाया है आवाज सुन के मेरी मामा आई है और उसने उसे पकड़ के पीछे किया है

फिर वह मोहल्ले वाले आए हैं और उसे बाहर ले गए उसके बाद आप लोगों ने कार्रवाई की पुलिस में एफ लिखवाई पुलिस को बुलाया जी पुलिस को बुलाया पुलिस इधर से ले गई है और रास्ते में उसने पैसे लेके पुलिस ने छोड़ दिया उसे इस दौरान आपके बाप ने क्या किया बाप ने ये नहीं कहा कि बेटा मैं तुम्हारा साथ देता हूँ उसने अपने बेटे का साथ दिया कि आपका साथ दिया है उससे हम लोगो ने जब बताया ना वो भाग गया है उसने अपने बेटे को मेरे जा चुके घर बैठा दिया है आपके बाप ने क्या किया आपका साथ नहीं देता नहीं मतलब बाप जो है वो अपने बेटे की तरफ तारी करता है उसका साथ देता है आपका साथ ही दे रहा नहीं। आप उनकी पहली बीवी है दूसरी दूसरी मेरी दूसरी बीवी है बच्चे हैं तड़े मेरे चार बच्चे हैं पहले बच्चे दो बच्चे हैं दो बेटे हैं मेरे तो तुसी अपने शोर को कहने क्यों नहीं है कि तड़ा बेटा पहले मिलना होने पत्ते म

मैं साफ़ चाहिए था बड़ी बड़ी नाजरीन ये थी नोर की कहानी उनकी वालदा का बयान आपने सुना कि किस तरह से वो रोक के जो है फरियाद हैं कि पुलिस जो है मतलब अगर इनके दरवाजे पे आती है केस को प्रोसीड करने का कहती है तो वो ये कहती है अब जो पैसे है पांच सौ दो, दो मतलब पुलिस मतलब इतनी ही गिर गई है की वो हजार पे मतलब चलने लगी केस को प्रोसीड करेंगे अदरवाइज नहीं करेंगे कसूर में आए हो तो हम ऐसे वाकया देखते हैं लेकिन ऐसे वाक्य बाप तो जो है अपनी बेटी की तरफ करने की बजाय अपनी बेटी का साथ देने की बजाय अपनी बेटी का साथ दे रहे